नहाए पाछे भी सुरग सा बास हो जा सै। माँ। हाँ बेटी। ले, चा पी ले। ले ले। माई। हाँ। वो कोनी उठी सै? ना माई, वो तो ना उठी। के हो गया? ये माड़ा टेम तै उठै। कोई ना माँ, बाळक सै, उठ जाएगी। सै तो बाळक है, फेर कोई और आस पड़ोसी आ जा सवेरे। नहीं, वो उठी कोनी, सुथरी कोनी लागै बड़ी, तू कहा कर उसनै। ठीक सै माँ, कह दूँ, चल। अरे इतना काम भी कोनी, जद ना उठाऊं मैं तो। काम ना हो बेटी, ये जानवर सैं इनके, काम सै इनके, खेत में जा। ठीक कह सै यार तू। भाग बंडै, सवेरे रिजक रोटी बांटणी है, मालिक आवै घर घर। ठीक सै, आज उठ जाएगी, कह दिए उसनै। अरे बाबू, उठी कोनी सै? आसंग कोनी थी उसकी। अच्छा। ए, चा ल्या दे डिम्पल ए। ल्याऊं सूं माँ। भाई, ये भी सै आसंग, बखत तै उठ्या कर। ले बाबू, चा पी ले। जिया कोनी उठी, मैं तो उसकी भी चा ल्याई थी। के बेरा नी, बस आसंग कोनी, पूछ्या। ठीक सै, मैं उड़ै पकड़ा दूंगी। और पकड़ा। हाँ, पी ले। जगाया। बखत तै उठ्या कर, अर बखत तै ठाया कर उसनै। ये भी बाळक सै, ये सवेरे उठ के लाग गए, इनका के घणा घर लाग रहा सै। मैं तो वारती काम करे हुआ। हैं? एकली लागी रहे। काम या भी करे सै, या के करदी कोनी। दोनों कट्ठी ए सोवै सै। जिया, जिया, ले चा पी ले। रख दो। के हो गया? आसंग कोनी के तेरी? हाँ, कुछ ना हो, तो सिर दुखै सै। फिर गोली ले ले, सिर दुखै सै तो। हाँ, एक चाय पी पाछै ले लूँ। और किमे बात तो नहीं है, बुखार बुखार तो नहीं सै? ना, ना, ठीक हूँ। ठीक सै, तू लेट जा अर चा जरूर पी लिए। ठीक। हाँ, कर ले आराम। किसा आराम है, मन्नै नहीं बेरा है। मेरा ही जी जाणै वो तो। ओह, माँ। अरे, हाँ। बेटा। एक कप फालतू बनाए, राजेश भी आ रहा है। अर तावली बना ल्या, बेरा कोनी, चा चढ़ा रखी सै खिचड़ी। बेरा नहीं भाई, ये तो वो सुर्र देने लगा दे सै। वो सादा बना के चा टेकणा कोई मतलब ही कोनी। उतार ले, टाइम जा लिए माँ। हाँ, हीटर पे चाट रहा ना, और गैस पर रोटी भाई। गैस पर रोटी, हीटर पर चाट। वो हारे चूल्हे खत्म हो गए भाई। खत्म। सारी चीज जा रही है। ये कड़ै काम रह रे बेटा। काम रह रही है। इन्हें में टूट ले झाड़ू पोछा, ये वा झाड़ू काढण लागी थी। ए जिया, ए जिया का तो जी लिकड़्या पड़्या सै। लिकड़ रहे। भाई, इतना काम तो मैं दोनों नै पैर के बांध के कर दूं। ए माँ, थारला टाइम और था। हाँ। मण मण पीस्या करदे, न्यू लागी रहंदी, 20-20 किलो रोज की काढणा चाकी हाथां में के। भाई, मन्नै तो तेरी दादी न्यू कहंदी, चून पीस ज्या। जै दिन तेरे मामा के रहंदी ना, इतने दिन का चून पीस के फिर जाया करदी, चूल्हा के लाकड़ी गेर के जाया करदी। अर इब देखिए, जे भाई चाकी का पाट जे न्यू कह दे एक बठाइए, भाई जिया का तो जी लिकड़्या पड़्या है। आए, एक किमे खाया कर, देखिए, टूटण ना होए रहे, झाड़ू को समझ नहीं भाई। हैं? सही कहा। आगे टाइम और तेरी ए, ली आओगी के? ले माँ, ली आई। ए, ले रे राजे। ले आओ। पी ले माँ तू भी। ये पी थी ले भाई, मैं नामणी का लागणा पड़ेगा, आगे में कुड़ के। अरे, पर तो कटवा लिए बेटा। अरे, पर तो को कटन। अरे, पर तो कटवा के नाश। आस्ते आस्ते मार ले फटकारे, म्हारी चा में गेरेगी के? देख क्यूकर मारै है भाई, मन बिना का पावणा, तनै घी घालूं तेल। हैं? तू भी माँ, क्यों पाछै लागी रहा है इसके? किमे तो सही इतनी मोटी है, अर किमे तू मोटी कर दे। अरे चोले तो घणे मारूं, के बेरा महा मोटी हो जा। देख, सरकै ए कोनी, अड़ंगा ए कोनी सरकै बेचारी को। कोई ना, सरकै। ओहो, ए बेबे, ए मैं मर जाऊं गुड़ खा के। डिम्पल लगो लागे गेल। ओहो हो, लागो भाई गेल। बाळक सै, इसनै ना बेरा। बाळक सै या। बोल कोनी भाई, मैं बड़स। तू माँ, तू जिबे तो इतनी मोटी देखिए। तू मोटी होंदी है और या सूखदी है। भाई, मन्नै बड़ा ज्ञान आ, देख, हैं? देख तो। भाई, काम बहुत करे बहू। काम तो लागी रहे बेचारी, लागी रहे भाई। अपना हाथ लागी रहे। ना, खूब बना। अब राकेश आ लिया के? आ जाएगा राकेश। दीवाना हो रहा राकेश। लावणी का जुगाड़ करवाना पड़ेगा। अरे, पर तो कटवा लेंगे कोई। अरे, पर तो कोनी कटा माँ। ये वहाँ नाश हो जाए सारा। अरे, और इन पै कटेगी पहलवानां पै। देख रहे हैं। पहलवानो। आगे, आगे, आगे। राकेश वाला पहलवान लगाओ भाई, गेहूं काटण। उस उठा के कौन ले आऊगा? दाती सामण ने गेल। जमा ए कमजोर समझो उसने। हैं? फिर तो कमजोर सै के वा। दाती सामण ने दूसरा गेल चाहिए। ले भाई, मैं जाऊंगा या नहीं? बिल्कुल, बिल्कुल, पहले बताऊं। तन्ने कद कही काम करने? आप लावणी करने नहीं जाऊं, हैं? तो कोनी जाणा, तन्ने कौन लेके जा? ना रे, इसकी बहू तेरा काट देगी। और क्या? जी यार, ये आप काट देगी। माँ जी। चाय पियो थोड़ा, चाय पी ले। ना, चाय कोन। ना। अरे पी ले थोड़ी सी। ठंडा पी के आए थे। थोड़ी ले ले। ए, ठंडे ठंडे ना पिया करे। तो? ना, अच्छी चीज। ठंडा ठंडा पीवा, तेरी बहू घर मोटा हो गया, तेरी बहू बोल देख। एक बात सै भाई, नाम भी सही दे रहा, जिया जी लिकड़िया पड़्या। मेरा कोनी, आज मान के खा गया है। माँ, नाम तो पहली बार थे भतेरी, धापली। और? हैं? आ जिया, पिया, टिंकू, बरथो। टिंकू, बरथो। हाँ। ये तो नाम से। देख, जिया। ठीक है, जिया का जी। जिया का तो जिए जी है। जिए जी। एक बात है, हाँ। तुम भाभी के पीछे कोन पड़ो नु? अरे, या भी इसी ए थी आई जद जमा न्यू। माँ, हाँ। इसने तो मेर भी आवे। मेर की क्या बात होती है, तो थोड़ी बहुत तो आवेगी। हैं? देख तो। हैं? देख। यूं तो भाई। हमने तो आज बेरा लग गया। हाँ। वो एक वो, नहीं वो गोविंदा, कागज बोला, मैं जोरू का गुलाम बन के रहूंगा। हाँ, जोरू का गुलाम नहीं कहोगी माँ। के बेरा भाई? मैं उसकी बता कौन सी बात मानू हूँ? मेरे तो इतनी आई। ना, मैं एक बात तो एक भी कोन मानता। एक काम कर रे राजेश, मोटा सूट ल्या दे। मोटा सूट मतलब मोटा कपड़ा। किमे मोटी दिखण लाग जाएगी। ये किमे खुआया कर, जित मोटी दिखेगी यार। खावै तो खूब सै, माल है नहीं है, ये तो टोकले है। चोंचले। ये, या भीतर भरने। या भीतर भीतर भुंज्या है। भुंज्या है। इस चक्कर में थोड़ी। डिम्पल ने तो आदत पड़ गई भाई। आदत पड़ रही है। हाँ, ये बात तो गोला कोनी। अरे ये देख भीतर जाके ना देख तो, ये देखिए तू। देख। क्यों माँ गेला लाग्या यार बापड़ी के? अरे तू भी बड़का ही ना। आज माँ है ना सही मूड में है। ए, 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 ए। देख भाई, मन को धरती हाल चल रही। चलो मैं भी कर लूँ काम, है। हाँ, हाँ, बेरा हो तो कर ले भाई काम। देख, देख, माली बात साची होगी, देख लिया। मेरे भी आवा, मना होगा जाके। ठीक सही माँ। हंसदे खेलदे रहो। ठीक है, और के रे भाई, न्यू रह जाओ बढ़िया। आजा बेटा, ट्यूशन पे जा, आजा। चाची बोलो फिर। अम्मा जी, पहले बैग दे। आजा मेरे बेटा। देख, जे अगर आज मेरा औलाद होंदी ना, तो मेरा आके छाती ते लाता। बेरा नी भगवान कद सुणेगा मेरी। के खाओगा? हलवा। हलवा खाओगा? बैग भी ना धरया तन्ने तो। ले पहले रोटी खा ले, फिर हलवा बनाऊंगी, ठीक है? आज। भगवान, मैंने कौन सी गलती की सजा दे रहा है? आज वो मेरे बिना आया भी कोनी, ना तो रोज आया करे। मेरी गलती के थी? आज मैं मेरा औलाद होती तो मेरा गला से लागती, मन्ने भी कोई माँ कहता। देख, राकेश के कितने दिन हो गए, कदे को तोतला देगा कि मालिक। जे इसके भी दोनों का जी वाक होंदा तो आज के वो न्यू करे थी, रोगे भीतर बड़ गई मेरे पे देख के। ताई, ए ताई। आ जा रे भाई। राम राम ताई। राम राम भाई। कड़े गए राजेश, राजेश? भाई, राजेश तो गया खेत में और राकेश गया कॉलेज में। तो तू रो क्यों, क्या बात है ताई? ना रे, मैं कड़ रोऊं थी भाई। ना ताई, आंख्यां में आंसू आ रहे तेरे। भाई, म्हारे तो रोणा ही लिख्या सै। इब सब का आगे कही भी कोनी जांदी। क्यों, क्या बात हो गई? अरे, इसका राकेश का कई साल हो गए ब्याह ने, अर कोई आस उम्मीद कोनी, के बेरा कड़ै राम लुक रह्या सै। याद है ताई। हैं? हैं, एक बात बता। हाँ ताई। अरे, थारा भी उसका, तेरे भाई का कई दिन में टाबर होए हैं। होए तो ताई। फिर थम कड़े ते ल्याए दवाई? ताई, बाबा के ले गए थे। अरे, मन्ने बता दे रे वो बाबा, मैं भी ले जाऊँ मेरे को। ले चाल ले ताई, बता दूंगा। वो गारंटी भी ले बस है। गारंटी ले ताई। कित से? आड़े बहनी है। पीसे पासे भी ले बस वो? ना ताई, किमे कोनी ले। इस बात की मैं गारंटी लेता, राकेश हो जाएगा। अरे बेटा, तेरा राम भला करे, मन्ने ले चाल। चल ताई। मैं बे चालूं, मैं म्हारा घरां जिक्रा ना कर, तू चाल। ठीक है ताई। निकल। अरे भाई, मेरे बेटे की सुथरी पैंट की मांगू, ये बात सुन ले। राम राम महाराज जी। राम राम भाई, राम राम। हाँ भाई भगत, बोल, किस तरह आणा होया? माई ने ल्याया था महाराज, बता ताई। महाराज जी, न्यू सै जी, हम भी आस करके आए, हमारे भी आंगण में कोई बालक खेले। फिर तेरी के उम्र रह रही है बालक जामण की? महाराज जी, मेरी तो उम्र कोनी, मैं के मेरी खातर आई सूं, बेटे की बहू खातर आई सूं महाराज जी। न्यू बता फिर। बताण तो लाग रही हूँ, छोरा के ब्याह ने 6-7 साल हो गए, अर किमे कोनी, जे आपकी कृपा हो जाए तो म्हारे भी आंगण में खुशी खिंड जाए जी थोड़ी सी। कृपा तो हो जाएगी, पर थोड़ी छाती ने करड़ी कर लिए। महाराज जी, छाती करड़ी है, 6 साल हो गए बहू ने डलासी नै हांडदी ने, छाती करड़ी और कुकर करूं महाराज जी? बलि देणी पड़ेगी, वो भी छोरा की। महाराज जी, छोरा किसका ल्याऊं? छोरियां की खातर तो हांडूं सूं। वो है काम तेरा, तू किसका ल्यावेगी? महाराज जी, इस तै न्यारा और किमे काम कोनी? इस तै न्यारा कोई काम कोनी। जै बलि का जुगाड़ हो तो मेरे धोरै आ जाइए, ना तो उठ के जा सको हो। ना महाराज जी, न्यू ना करो, मैं आस करके आई हूँ। कोई बात नहीं, किमे खर्चा और बता दे। भगत, तने खर्चा नहीं बताई? ना, खर्चे ही कोनी बताई थी महाराज। मैं तो इलाज खातर ल्याया था, बाबा पक्का गारंटी ले है। 51,000 रुपये लागेंगे। काम तो हो जाएगा ना महाराज जी? काम तेरा 100% हो जाएगा। अरे भगत, तेरे बताई कोनी, जो देख ले तेरे सामने जितना ज्यादा काम बैठा। देखिए भाई, कदे किसे की बेटी मौसा फिर। 100% तेरा काम हो जाएगा, नौवां महीने पोता खिलाओगी। महाराज जी, राजी कर दूं, जे मेरा पोता हो गया तो धन घड़ी धन भाग, पांचू लत्ते दे दूंगी, बिस्तरा दे दूंगी, और किमे जो मेरे पे बनेगा वो दे दूंगी महाराज जी। म्हारा आंगण में टाबर खेलना चाहिए। टाबर खेल लेगा, बस तू यो काम कर। ठीक सै महाराज। ठीक सै। ठीक सै भगत। ठीक सै महाराज। चलां ताई? चलो भाई। ठीक सै महाराज। उनका चांदली और के गीता में जाके आऊँ। ठीक सै, जा आ। बेबे, आज भाई ने मैं छोड़ के आऊँ ट्यूशन पे। ठीक सै, छोड़ आ जा, मैं काम करूँ, जा छोड़ आ। तू कड़े गई थी? मैं ऊपर केश ने छोड़ने गई थी। कड़े? ट्यूशन पे। ट्यूशन पे? हाँ। तेरा नंबर कुकर पड़ गया आज? बस आज सारे बिजी थे, फिर मैं सोची छोड़ आऊँ। अच्छा। तू पढ़ा पढ़ा भी सै कि? ना, पढ़ा है खूब, अच्छी दाऊं पढ़ावे है, और टीचर ने कह के भी आई हूँ। बेरा कोनी, आजकल ये बालक बैठे हैं 10वीं 10वीं करे, इसे पढ़ा नहीं पाओगे। ना ना, बढ़िया पढ़ावे है। मैं थोड़ा बहुत तू ही पढ़ा दिया कर करने। कोई नहीं, वो तो मैं पढ़ा दूंगी। आजा। छोड़ आई जिया? हाँ बेबे, छोड़ आई। किमे कह थी के मैडम? ना, किमे कोनी कह थी। ठीक सै, जा कर ले। ठीक है, मैं और काम कर लूँ। पर कैसे? किधर है? माँ, कित गया होगा? के बेरा बेबे कित गया है, के बताऊं? न्यू बेरा होता तो ना ल्यावां। के बेरा माँ, उसे इतना सोचता है वो, उन्नै तो गलियां का भी ना बेरा। ये तो सोच से रो ना, रो ना। के करूं माँ, ना ले माँ, पाणी पी ले। ये पाणी के गला तै उतरै है, छोरा कोनी आया है। कोई नहीं माँ, जाएगा, पाणी पी लो। ले बेटी, पी ले डिम्पल पाणी। मैं किस तरह फोन पे ला दे। कर दिया भाभी मैंने फोन। पाणी पी ले कोई। पाणी पी ले बेटी। पी ले, पी ले, ले, मैं भी पीऊंगा तब। ना माँ, मैं कोनी पीऊँ। पी लो पाणी पी लो, टेंशन मत लो। कोनी बाबा, ले, ले जा। धर दे नीचे, कोनी बाबा। न्यू कहती सुथरी ढाल छोड़ के आई तू। के बेरा या ढीला कड़ा छोड़ के आई। ना माँ, कहवै थी, न्यू कहती मैडम तै बतला के आई थी या तो। पाछे कित चला गया वो? तेरा भरोसा होगा, मेरा कोनी बेटी। तेरा कड़ा ढींढा कौन सी गली में छोड़ी गई। माँ, कई बार होगी, कितनी की देर में आवेंगे? माँ, ये बात है के? हाँ। पर केस ना आ रहा है तो ही। क्या हो गया? मन्नै के बेरा, जिया छोड़न गई थी। और वो तो आया ही कोनी। तो रो क्यां खातर तू? और के करूं मैं? तो आज वो बड़का लोग काम खेलता हुआ। बड़का लोग काम खेलता, देखे कौन था मेरी तोड़? इतनी बार कदे ना लगा वो, टेम पे आवे घर नै। तू देख आ उड़ै बैठा के करे है। टोह के ल्या छोरा नै। ते मैं भी जाऊं किते टोह के ल्याऊं। मैं भी नन्ना परली गलियां में देखता हूँ बेटे। राजेश की सास सास हो रहा है। अरे वो छोरा कोनी पाया, पर केस सारा दिन बैठो बन। पर केस है? हाँ। पर केस तो मैंने देखा था, वो सब भगत आला आश्रम में जांदा। हाँ, अशोक भगत है। ओ डाबर कॉलोनी वाला। अच्छा, वो जो पहले वो छोरे सारा कांड होया था। हाँ, अरे एक और था वो मेरे पछाण में कोनी आया, कौन था, आगे मुंह कर रहा था। तू एक काम कर। के? पुलिस वाले लेगी साइड देखी। हाँ। गौड़ा पहुंच आश्रम में, मैं जाऊं सीधा उड़ै भाज्या। ठीक। राकेश ने लिए गेल। ठीक है, तू छोरा नै संभाल, इतना मैं यो आया। ठीक। रुपेश, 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 बेटा, बेटा, के बात बेटा? हाँ बेटा, हाँ, हाँ। पर केस है? के बात बेटा? पर केस है? हाँ, हाँ। राजेश है, छोरा संभाल। सही, छोड़, छोड़ दे। आँख, आँख खोल बेटा, आँख खोल बेटा, आँख खोल बेटा, हाँ बेटा, आँख खोल, आँख खोल, हाँ बेटा। अरे भगत है, अरे शर्म आवै है, तेरे बेटे ने देश का नाश कर रखा है, हैं? मन्नै कुछ ना करया। तन्नै कुछ नहीं करया, रजी सी तू करम खराब होगी, भगवान देखै है, ये ना करवा रहा। चुप हो जा। इतना बड़ा बात करे तू। टैक्स कर तेरी पढ़ भी। मैं छोड़ क्यों लिया? मैं ना लिया। तो? एक लुगाई आई थी उड़ै। लुगाई? हाँ, लुगाई। कौन थी वा? मैं ना जानता, लुगाई पूरा आओगी, 5-7 मिनट में आने वाली है। कौन सी भाई तू? वो गेट खुला है, वो आ गई। देख बता दो। ले, वो भी आओ से। उन्हें नू नहीं बेरा पाड़ना है, एक माड़े हैं। ठीक सै? हाँ। अपना आराम से खड़े रहिए। हाँ। और मूवमेंट बनानी, बात करनी है। हाँ। ठीक? हे राम, अच्छी जान मारण मारी। इन्ना पड़ू तो कुआ, और इन्ना पड़ू तो झेरा। इतनी बार लाया ही। तन्ने न्यू बेरा है, इसे कामां में टेम नहीं लाया करे। काम तो आज मेरा भी बनेगा और तेरा भी बनेगा। माँ। राजेश, तू? हाँ, पतवाऊंगा रे। चल, खड़ा। ये भी तो छोड़ दे। चल, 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 क्या छोड़ लिया? ये भी तो छोड़ दे, हैं? देश खराब कर दिया, हरामजादा। चल। ये भी तो बताऊंगा तन्ने। हाँ, चल। हाँ माँ, कम से कम ही पर तू कह के देख मत रे बैठन, बलि देनी थी। हैं? ये मेरे तन का एक एक टुकड़ा गेर के तेरे आगे बिछा दूँ। के कमी थी माँ तेरे में? हैं? कम से कम बताओ कुछ ये। पर मैं तन्ने इस खातर के सोची? भाई, माँ, किस तरह? ताई तै बुझ ले भाई। कुछ नहीं भाई। भाई? बस भाई। भाई? राजेश है। भाई, क्या हो गया? भाई, चुप हो। भाई। राजेश है। भाई, क्या हो गया? माँ, क्यों रो भाई? माँ। ए, मन्ने बताओ ना, क्या बात होगी? संदीप, तू बता यार, क्या बात है? ताई तै बुझ ले, मेरा भाई। अरे माँ, क्या बात होगी, बता तो दे। ताई, फूट जा ना। माँ, तू कम से कम बता तो दे भाई। भाई, मेरे प्यार में के कमी रह गई थी? मन्ने के कोनी करा तेरी खातर? के करया? के कोनी करा? हाँ माँ, इसके लाड वो झूठे थे के? हैं? हाँ, सब झूठे। और मैं घर ना आंदा, रोटी बोले तेरा भाई आओगा जिद खाइए राकेश, इससे पहला कोई दिखावा था वो सब। क्यों माँ? क्योंकि तू मेरा है ही नहीं, तू मेरा लगे के है? कौन है तू? माँ, मैं तेरा बेटा हूँ। ना, दिखावा था सब वो। मेरे बेटे की तो गोदी सूनी पड़ी है, तेरा नाम चल रहा। यो मैं कुकर देख ल्यूं। ए माँ, कम से कम दूसरी माँ का औलाद मैं, जिसने मैं मेरी छाती पे सांप पाल्या मन्ने तो, और वो मन्ने बर्दाश्त नहीं था, इसीलिए मैं तेरे ते झूठा प्यार करूँ थी, झूठा दिखावा। मन्ने मेरी औलाद चाहिए, तेरी नहीं। तन्ने के करिया हमारे साथ? सही करया, जो मन्ने करया वो सही करया। ना, ये छोटा सा बालक ने तेरा के बिगाड़ा था माँ? बेटा, मन्ने तेरी खातर करया सब कुछ। माँ का खो दिया माँ तन्ने, तन्ने माँ वाला खो दिया माँ। बेटा, तू मेरा अपना खून से, मैं तेरी खातर सारे ये खेडे करे हैं। मन्ने शर्म आवे तन्ने माँ कहंदिया ने। और तू माँ कोनी, एक कलंक से माँ। भाई ना रोक आज मन्ने तू। ना, ये बात ना कहो माँ। ना रोक, मेरा राम सा भाई। माँ, माँ हरे, फिर तो दुनिया देखेगी ना, ये बात सुनेगी, लोग हंस के पूरी बात। बेइज्जती तो होली भाई, बेइज्जती तो होली। जब बाकी दुनिया का है, माँ को विश्वास होना चाहिए। चल, मैं चलूंगा। ना, तेरा हाथ जोड़ूं, तेरा मेरी कसम मांगे, तुम मत करिए। ठीक है। और आज तो है ना, आज तो तन्ने माँ वाला हक खो दिया है। बेटा, तू मेरा बेटा है। छोड़ मन्ने। बेटा, बेटा, मन्ने धोखा दे के नू ना जावे रे। आज मेरा बेटा मन्ने धोखा दे गया। मन्ने जी की खातर सब कुछ दिया। बेटा, अरे मन्ने तेरी खातर सब कुछ किया बेटा। मैं क्या करूँगी जमीन जायदाद का? अरे मैं क्या करूँ? क्या मैं बोलूँगी? राकेश, आ गया बेटा। कित गया था तू? और बताई भी कोनी, कित पाया यो? तू कित पाया भी होगा। मैं बताऊंगा भाभी, मैं बताऊंगा। भाई आज ना रोक। भाई। चुप हो जा भाई। क्या होया राकेश, मन्ने बता। आज माँ ने इसा काम कर दिया भाभी, शर्म भी आवे हमने बता दिया। शर्म आवे है? हाँ। अरे भाई, घर तू नहीं, घर मैं भी छोड़ूंगा। भाई, मतलब मेरी कसम दी। और ये कसम, ये कसम कोनी मानूं मैं, ठीक से? कपड़े घाल ले अपने। रुक जा एक मिनट, रुक। यो के कहे तू? घर छोड़ूंगा। इसके धोरै कोनी रहना हमने। न्यू बोले तू, दिखा तो नहीं हो। मार ले भाभी मेरे, मार मेरे, मार। लेकिन मैं न्यूए बोलूंगा। न्यू बोलेगा? न्यूए बोलूंगा मैं। माँ सै अपनी वा। माँ सै, मैं बताऊंगा ना भाभी, बस आप भी न्यूए नफरत। माँ इतनी भारी होगी कि आज मरण पर मजबूर होगी। मरण पे? माँ बरगी के चीज हो राजे से। इसा के करया थम दोनों ने, माँ मरण खातर गई थी? हम बस भाभी, आप रहो भाई, लेकिन मैं नहीं रहूं भाई। मन्नै आ लागी शर्म। माँ, उरै आ तू। रोवे क्यों है तू? रोण क्यों लाग रही है, न्यू बता मन्नै। अरे हाथ ना जोड़े हम तेरे बालक सां, हाथ क्यों जोड़ रही है तू? बेटी, मेरे पे बहुत बड़ी गलती हो गई। गलती हो गई। माँ, गलती होगी तेरे पे? मैं तो सारा ही गुनाहगार थी। माँ, गलती म्हारे पे हो सके सै, हम तेरे बालक सां, तेरे पे गलती क्यूकर होवे थी? ना, मन्नै बहुत बड़ी गलती करी। तू रो मत माँ, और ये हाथ ना जोड़े मेरे आगे बार बार। ये मगरमच्छ के आंसू ना बहाओ माँ तुम। मन्नै मौत भी कोनी ठांदी। सुने के? मौत भी कोनी ठांदी। बेटा राजेश। मन्नै न्यू बता राकेश, बात के सै माँ, न्यू क्यों करे सै? तू आराम करे, राकेश से तेरी सेवा है। अरे मैं क्या करूंगी? तम नहीं रहोगे जी, मैं क्या करूंगी? मन्नै कोई बतावे भी गा, होया के सै? अरे इसकी बलि देण खातर लेके गई थी माँ, मेरी औलाद खातर। भाभी, तेरा कोई बहम सै? यो म्हारा कोनी के? यो थारा सै रे, यो थारे तै पहले इसका सै, सोच समझ के बोल ले। तो पूछ, यो कुकर्म करण लग रही थी उड़ै। मेरे ना जचती अक माँ यो काम करेगी। भाभी। किसे ने बहका दिया होगा तू राकेश। भाभी, सच्ची म्हारे भी कोनी थी कि इसा काम करेगी माँ। बेटी, मैं बैग, मेरी गलती हो गई, मन्नै माफ कर दे। माँ, तेरे सां, मारेगी तो भी तेरे सां, और रखेगी तो भी तेरे सां। भाभी, विश्वास कोनी करना, मगरमच्छ के आंसू दिखाओ एक भी। राकेश, तू घणा ना बोलो भाई। राकेश। सदा रोक्या मैं भाई साहब, सदा रोक्या मैं तुमने मैं। माँ। इब के विश्वास करोगे? इस पे विश्वास। माँ, के विश्वास करां तेरा हम? अरे विश्वास माँ से बड़ी था। बेटा, मन्नै आज खो दिया भाई। बेटा, मन्नै माफ कर दे। माँ, रो। बेटा, रो। माँ है या तेरी। और इसे के धोरै रह्या कर, ठीक सै? नू बता माँ, मेरे कानी देख के एक बात बता, मेरे तै पहले इन तै पूछा करती, हैं? रोटी खा ली, कोनी खा ली, हैं? यो किसका है? इतना लाड करया करती इसके साथ, जब तन्नै इतना फर्क कोनी करया था, इब के हो गया? अरे, छोटा सा कारण खातर माँ, हैं? बेटा, मेरा वंश चल जाएगा। अरे माँ, जो भाई ने करया है ना, इसा तो कोई सागी कोनी कर सके, मैं भी कोनी कर सकूं माँ। मेरा फर्ज था भाई, मेरा फर्ज था। मन्नै कदे द्वेष कोनी समझा, मन्नै माँ में द्वेष कोनी समझा, क्योंकि मन्नै मेरी माँ तो देखी ही कोनी। बेटा, मैं तेरी माँ हूँ, मेरे पे गलती हो गई, मन्नै माफ कर दे बेटा, एक बारी माफ कर दे बेटा। ठीक सै। माँ, न्यू ना करे तू। रो ना तू। माफ कर दे तू। माँ, हमें तू अच्छी लागे है। हाँ। ठीक है। और माँ किसे ने भुंडी ना लागती। राकेश, कोई बात नहीं। तुम जाओगे तो मैं भी नहीं रहूं भाई जी। माँ, तू हमने मरूंगी। माँ, हम तो नहीं जावां तन्नै छोड़ के। माँ, हम छोड़ के कोनी जावां, लेकिन एक बार भाई तै एक बार माफी मांग ले माँ। माँ माफी मांगेगी ना माँ, मन्नै माफ कर दे। राकेश। कोई मेरे में कमी होगी जो तन्नै यो कदम उठाया। ना भाई, मैं अपने इसमें बहगी राजेश, मेरा आँखां पे चश्मा चढ़ गया, मेरी गलती। ए माँ, एक बार कह दे दूसरे बेटे ने, हैं? तन्नै सारा सौदा तेरे पायां का मैं धर दूँ। कह के तो देख, हैं? आज ताईं मन्नै कमी छोड़ी क्या है? माँ, दुख म्हारै भी था राकेश के बालक कोनी। हम ही रोजाना जिक्र करया करते इस बात का। पर मालिक का हाथ है, देना ना देना उसका काम सै माँ। अपने बंदे का हाथ में के है? ये मैं उस बाबा के चक्कर में आ गई, मन्नै कोनी बेरा था। माँ, जब तू चक्करां में आ गई, अगर इस छोरे के किमे हो जा, तो अभी किसने मुंह दिखावां माँ? मैं मर जा। अब नहीं बताइए। माँ, इतना आंधा होया करेगी? इतना अंधविश्वास भी अच्छा नहीं है माँ। देख, कितना बढ़िया घर चल रहा था, खुद चलाने वाले इस घर ने। और देख, हाथ ना जोड़े माँ, हाथ ना जोड़े। तेरा ही सै। हाथ ना जोड़ो माँ। मैं बस। बाहर लिकड़ना जोगी कोनी। किम्मे कोनी आ माँ, सारे काम न्यू होंगे। ना करे माँ। तो रहांगे। बस तेरी छाया है ना म्हारे ऊपर ममता की, बनी रहनी चाहिए। भाई, रवांगे तो सारे रवांगे इस घर में, जे तम जाओगे तो मैं भी कोनी रहूं भाई। माँ, कोई ना जा, हाँ। सारे उरे रवांगे तेरे धोरे। कोई ना जा किते भी। विजयराज प्रोडक्शन की पूरी टीम की तरफ से भाई राम राम। राम राम। स्टोरी तो आपने देख ए ली। स्टोरी के माध्यम तै हम दिखाणा चाहवां थे कि अंधविश्वास में इतनी बहगी दुनिया जो बहनी नहीं चाहिए। और अपने राजेश जी बताओगे। भाई, विश्वास सबसे बड़ी चीज़ हो है। देखो, एक दूसरे विश्वास रखोगे तो दुनिया कायम रहे। विश्वास पे धरती खड़ी, विश्वास पे आसमान है। भाई, विश्वास करना सबसे बड़ी चीज़ सै, और विश्वास करो। म्हारी कहने का मतलब यो है कि जो हमने छोटा है एक नाटक करके दिखाया आपका आगे, जो म्हारे कैरेक्टर हैं ना, अपनी अपनी जगह बहुत बढ़िया काम करा। बाकी आप समझदार हो, खुद कमेंट में लिख के बताओगे भाई काम किसका बढ़िया रहा। न्यू है, जो भी यह घटना किसी के साथ अगर किसी घर में घट रही हो, तो जो म्हारे साथ हुई ना, इस तरह ना करियो, इसका समाधान करियो और सोल्यूशन काढ़ियो। हाँ रोशनी जी। न्यू कहा करें कि गोदी आला ने मार के और पेट आले की आस ना देखो। जिसा कि भाई मन्ने करैक्टर मिल रहा था कि मैं अपने बड़े पोते ने मार के और छोटे बेटे के, पोते की आस देखूं, तो हाथ जोड़ के यही प्रार्थना है कि भाई इतना अंधविश्वास में ना घुसो जो कि मैं घुस रही हूँ। और एक और प्रार्थना आपसे भाई, कमेंट किया करो, हमारा हौसला बढ़े है। बाकी इसे कमेंट ना करया करो जो हमने पढ़ते हैं ना शर्म आवे। हाँ रोशनी जी, वाह, आपने बता दिया। अगर उनका अगर कलाकार के एक तो ताली, अगर गानिया कलाकार होगा ना, ताली बजा दी गाने के ऊपर, तो उसका घी बरगा काम करे हैं। और थारा ने जो कमेंट करोगे, यो म्हारे घी बरगा काम करेगा भाई। बाकी यार रिक्वेस्ट है थारे तै, सही कमेंट करियो, जिस बालक का, हमें जिस कलाकार का बढ़िया कैरेक्टर लागे, उसे का कमेंट जरूर करके बताइयो। जय हरियाणा। जय हरियाणा।